মণ্ডপে মা বসিছি মা বসিছি সুনালে নামে পূজা পাউছি समस्ते कहती माँ कुआड़े बंधनीय माँ कुआड़े पूज्य नमस्य किंतु मु कहबे एठी नारी गोटे अभिशाप अरे से गोटे पुरुष भोग्य कथा कुआ कंठेई ता न होइतिले प्रति मुहूर्त स्वामी हस्तर निर्यातित हेउ नथांती जार नाम को भजन करी एठी सकल प्राणी तरी जाउछंती से प्रभु को नाम को धरिबा कोन मोर पाप सही पारनी ए ठाकुरे बेले बेले इच्छा हुए मरी जीवा पाई माया तोर मरी जीवा दरकार पासांडी तो परी पापिनी बंची रहिले वंश प्रति विपद आसी तोते मु बारंबार मना करुछि तथापि से नारायण को करुछु भजन मते मारी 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 देले मध्य से नारायण को बिना मु बंची पारिबिनी स्वामी ए पासांडी अबे आई से नारायण को पूजा करिबा पई भक्ति तोते देला किए तुम्हें देइछ स्वामी मने पका से अंतकाल कथा जेउ दिन प्रभु नारायण बरह रूप धरि पृथ्वी को उद्धार करथिले तांको देहर झाल स्पर्श पाई गर्भ धारण करथिले मां आ से पृथ्वीर गर्भ फटई जन्म नैथिबा संतान होछ तुमे स्वामी स्वामी आ तुम पिता ना गोविंद गोपाल एथर कह तुमर स्त्री जति तार ससुर को पूजा अर्चना करुछि एथिरे तुमे कोन ताको बिटबी बोली कहि पारुछ माया से अतीथर पुरुणा कथा को कही मो मनरे श्रीमंदिर तोली देइछ माया स्वामी अरे आसो स्वामी मो बक्षरी लागी जाओ माया मो तुम नयनरु लुह पोछि देबी माया स्वामी अरे आसो स्वामी पासांडी बेश्या बारंबार से पुरुणा कथा कही मतिष्क को तो विव्रत करी देइछ मौत तक बेल करी पासांडी अबे डाक से कपटी गोविंद रक्षा करिबो आजि मोहरी से पुरुणा दिनर कथा कही जाली देइछ मोहरी मतिष्क वृथा जाली दियो नाम मथालो कही पुरुणा दिनर जाली दियो नाम मथालो कही पुरुणा दिनर
পাইতিছু কেতে পাপ কলঙ্ক কৃষ্ণ হে বাবু। কপাল তো মন্দ বুঝুছু গোবিন্দ, কপাল তো মন্দ বুঝিলু গোবিন্দ, হৃদয়ে দেইছু ব্যথালো। মম সঙ্গে করিল চাটুক্তি, মোর ছাতিরে মারুছু। মম সঙ্গে করিল চাটুক্তি, মোর ছাতিরে মারুছু। কাটিবি তো শির হেবু না রক্ষার, কাটিবি তো শির হেবু না রক্ষার, সুমনর হিরল পাষাণ্ডী মায়া। মৌ তোতে কেবে ন করিবি ক্ষমা, আজ মারিদেবি বে, আজি তো জীবনর শেষ দিন, আজি তোতে ন করিবি ক্ষমা। ରହିଯାଆନ୍ତୁ ମହାରାଜ, ମୋ କଥା ମାନି ରାଣୀମାକୁ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ମହାରାଜ। ବିଶ୍ୱଜିତ, ଏ ପାଷାଣ୍ଡୀ সেই পূর্ব দিনের কথা কহি ମୋ ମସ୍ତିଷ୍କକୁ ବିବ୍ରତ କରିଛି। ମହାରାଜ ମୁଁ ୟାକୁ ନ କରିବି କ୍ଷମା। ନାଇଁ ମହାରାଜ, ନାରୀ ହତ୍ୟା ମହାପାପ ମହାରାଜ। ରାଣୀମା ଯଦି କିଛି ଭୁଲ କରିଛନ୍ତି ତାଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ କ୍ଷମା ମାଗି ନେଉଛି, ହେଲେ ରାଣୀମାକୁ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ମହାରାଜ। ପୁନର୍ବାର ଯଦି କିଛି ଭୁଲ କରିବେ ତାହେଲେ ଦଣ୍ଡବିଧାନ କରିବେ। ঠিক আছে, ঠিক আছে বিশ্বজিৎ, এই থরক পাই এ পাষাণ্ডীকে ମୁଁ କରୁଅଛି মুক্তি। কিন্তু মনে রখ মায়া, আউ যদি কৌশি দিন ধরু সে পাষাণ্ডী গোবিন্দর নাম, তেবে সেই দিন ହେବ তোর শেষ দিন। ভাল ভাବରେ জানিছ ମୁଁ ହେଉଛି নারকাসুর। হে বিশ্বজিৎ, ରାଣୀମା ଆଜି ତୁମରି ପାଇଁ ମୋ ଜୀବନଟା ରହିଗଲା। ଆରେ ତୁମକୁ କ'ଣ କହି ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି କିଛି ହେଲେ ଭାବି ପାରୁନି। ରାଣୀମା ସେଥିରେ ଭାବିବାର କ'ଣ ଅଛି ରାଣୀମା? ସେଇଟା ମୋ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଥିଲା, କାହିଁକି ନା ନାରୀ ଉପରେ ଅତ୍ୟାଚାର ହେଲେ ମୁଁ ଜମାରୁ ସହିପାରେ ନା ରାଣୀମା। ବିଶ୍ୱଜିତ୍, କାହିଁକି ନା ପିଲାଟି ଦିନରୁ ବାପା ମା କାହାକୁ ଦେଖିନି। ବାପା ତ ଦୂରର କଥା, ମା ମୋ ପାଇଁ ସାତ ସପନ। ସେଥିପାଇଁ ନାରୀ ଉପରେ ଅତ୍ୟାଚାର ହେଲେ ବହୁତ ହୃଦୟଟା ଭାଙ୍ଗିଯାଏ, ସହିପାରେନି ମୁଁ। ସତେ ଯେମିତି ମୋ ଭିତରର ଶିରା ପ୍ରଶିରା ଗୁଡ଼ାକ ଖଣ୍ଡ ବିଖଣ୍ଡ ହେଇଯାଉଛି। ହେ ରାଣୀମା, ବିଶ୍ୱଜିତ୍, ଆରେ ତୁମେ କାହିଁକି କାନ୍ଦୁଛ? ମା ମୋ ପାଇଁ ସାତ ସପନ। ନାଇଁ ବିଶ୍ୱଜିତ୍, ନାଇଁ। ଏ ବିଶ୍ୱଜିତ୍, ଆରେ ମୁଁ କ'ଣ ତୁମର ମା ହୋଇପାରିବିନି? ମା ହଁ, ଆରେ ମା କହିଥରେ ମୋ ବକ୍ଷରେ ଲାଗିଯାଅ ନା। ମା ହଁ, ମା ବୋଲି ଡାକ। ମା ବିଶ୍ୱଜିତ୍, ମା ବିଶ୍ୱଜିତ୍।
ଅଜିତ ସାମନ୍ତରାୟ କହିବାକୁ ଗଲେ ଗୋଟେ ବିଷ ମଣିଷ ତୁ ମୋ ପୁରୀକୁ ଚପଟ ମାରି କିଛି ଭଲ କଲୁନି ଆଜି ମୁଁ ତୋତେ ଛାଡ଼ିବିନି ଆଜି ମୁଁ ତୋତେ ଧର୍ଷଣ କରିବି ଦେଖିବି କିଏ ମୋ କବଳକୁ ରକ୍ଷା କରିବ ଆଲୋ ଦେଖିବି ଲୋ ରାଣୀ ମାୟା ତୁ କେତେ ବାଟ ଯିବୁ କାହିଁକି ନା ମୁଁ ତୋତେ କେବେ ଛାଡ଼ିବିନି ଛାଡ଼ି ଦେଖେ ରାଣୀ ମାୟା ଗଲା କେଉଁ ଆଡ଼େ